या 2 टर्मात कितें केला ते हांवें सांगपाची गरज ना, प्रत्यक्ष तुम्ही अनुभवलेलें आसा. म्हणजे पयलींच्या वक्त्यांनी या संदर्भात या विकासाच्या बाबतीत तुमच्या समोर विषय दवरले आसतले. भारतीय जनता पार्टी एक वेगळो विचार घेऊन राजकारणात गोंयांत शिरली आणि हो विचार इतकोच आशिल्लो की राजकारणाच्या माध्यमातून गोंयचो विकास, समाजाचो विकास हे राजकारण जर योग्य पद्धतीने त्याचा उपयोग केलो जाल्यार तो विकास करणे शक्य आसा. आणि त्यामुळे सदांच भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी आपल्या डोळ्यासमोर सदांच राष्ट्र दवरलं, देश दवरलो, त्यानंतर पार्टी दवरली. आणि जर चुकून कितें गरज पडली तर मागीर स्वतः आपण पण आपल्याचो केन्ना कार्यकर्त्यांनी विचार केलो ना. हे राष्ट्र, हे राज्य, हांगसरले लोक, समाज बरो उरचो आणि आमचे कॉन्ट्रिब्युशन भारतीय जनता पार्टी म्हणून समाजाक जावचे, विकासाच्या माध्यमातून जावचे, हे सगळे घेऊन भारतीय जनता पक्ष फुडें आयली, तुम्ही फुडें हाडले. दर दिसाक जनतेचोच विचार करता. ज्या गोव्यात आजपर्यंत पायंडो पडलेलो की जे जनतेक दिवप असता ते इलेक्शनाच्या वर्सा दिवप, ह्या पायंडाक आम्ही मोडतो घातलो आणि सत्तेर आयिल्ल्या पासून आम्ही मार्च 2012 सत्तेर आयल्यान एप्रिल महिनो सुरू झालो. एप्रिलाची पहिली तारीख ही एप्रिल फूल असता म्हणून 1 तारीख सोडली आणि 2 एप्रिलच्यान पेट्रोलावेलो व्हॅट काढलो. या पक्षान सुरुवातीक घेतले ना, या पक्षान सामान्य मनशापासून नेते निर्माण केले आणि ताजे सगळे श्रेय कार्यकर्त्यांक आणि हितचिंतकांक होता. आणि ताजे हाज्यामुळेच एक कारण अशें आसा की आमी ज्यो येवजण्यो केल्यो त्यो प्रत्येक सामान्य मनशाची अडचण तकलेन घेवन केल्यो. लाडली लक्ष्मी आसत, गृह आधार आसत, DSS आसत, दुधाक सपोर्ट प्राइस आसत. हांव योजना सांगपाक गेलो जाल्यार जवळ जवळ 200 येवजण्यो आमी केल्ल्यो आसा, ज्याच्या माध्यमांच्यान गोंयांत जी संपत्ती निर्माण जाता ती संपत्ती सर्वसामान्य मनशा पर्यंत डिस्ट्रीब्यूट करपाचें काम आमी योग्य प्रकारे केले. हाजी तुम्ही सगळे हांगा जमल्या ती एक साक्ष आसा. परिवर्तन यात्रेंतल्यान तुम्ही सगळ्यांनी मनोहर भाईंचेर विश्वास दवरून, भारतीय जनता पार्टीचेर विश्वास दवरून, म्हाजेर विश्वास दवरून साखळेत कमळ फुलयले. तशेंच आमी पळयता 2014 सगळ्या लोकांनी परत एकदा माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी हांचेर विश्वास दवरून आमच्या देशात कमळ फुललें आणि पुराय देशभर भारतीय जनता पार्टी वयर पासून सकयल पर्यंत भारतीय जनता पार्टी आणि तेजी फळां आमी सगळेजाण व्यवस्थित रित्या टाकता.